अरे वाह छाल वाला ईद मुबारक ईद मुबारक खैर मुबारक तो खे ईद मुबारक ईद मुबारक रोज़े जी मुबारक खैर मुबारक मुबारक ये भला नौ मुसलमान थियो था ईद आ उस्ताद ट्रेडी ईद हलदी आ ट्रे भाकुर तो पाए ना मिलियो आहे पहिरे नी मिलिया एक भाकुर पाए आ मानु मिलदो ता है कौन छन खणे तो तू ट्रेओ नी आ मा जो ईद मुबारक दी आ भा मानु सब नाराज थी वेंदो ट्रेओ नी आ तोने फोन कया तो ट्रेओ नी आ सच्ची गाल बुधाए हां ने चक्कर थी सजी दुनिया था ईद मुबारक खान न्यू फोन कयूं उते नेटवर्क जो मसलो न तो नेटवर्क जो मसलो आ वो व्हाट्सएप ते ईद मुबारक नी होता यार हर वडो को बे आ मानु हकीकत गाल थी मोह ते भी कूड़ा नेटवर्क जो मसलो जे बेन सा भी हो जे ना तू छाडे माके यो बुधा छा हाल वाल थी हाल पूछ ना वाह छो खबर कौन पई छा वडी गाल है यार ए रात जो बारे मने जू थाए करे चोने बस बाबा सुभाणे ई थवे हां यार इनी मां सुबह जो था पे मां जो रोजो रखा मां तो के बुधाए रोजा रखया कोन मां चू आखिरी रोजो आई रखा बुधी माने वेंदा ईद नमाज ते तो खबर थी मुला वरी तुक जो कंदो बाबा जे रोजा न रखया वो बेकार नमाज न पढ़न ई न करन उ न करन मां चवण एदा जे खातिर भाई रोजो रखा वरी मां उठम सुबह जो मां चू वठी का मानी माने रोजो मां के चोने बस सुबह ती थी अब दाढ़ी कोन छल ई कपड़ा कोन या दर्दी वट पे या चंपल भज बजा ईद नमाज ते क्यों नी पुगा थे बियो खैर आ सब कुछ बियो बा फितराणो बियो हर शे वई हली ना इनी मौजू को अलावा बियो खैर आ यार हाने ईद जे साथ तो हाल तो वठ न ईद नमाज पढ़े करे वरी व्या थे दोस्तन ने मिलन जुलन पर बाबा के में भी ऐसे काम थी ईद वारे डी मिलन के सा वणो गया बाबा बस ठीक है खैर मुबारक वणो ना के चा जी सलाह ना कोथण वेण जी सलाह तो दे सोना के मजर भाले वेंदा ईद मिलन माचू मानी टिकी बेटो खवाइदो पर तू भी फोन भी न के एक भी मड़ी पोते होते करे गुजारो क्यों से हाने छा कजे ना इनी ईद को अलावा बियो मौजू अथी या ना माके मौजू तो बाबा आए ना ईद जो तो वडो मौजू ईद जो आ यार थाणो थी न हाणे ईद मजाक समझदो तू सालन को पोइ ईंदी आ वो भी तो जड़ा दोस्त निकम आ फोन न खणदा मिलदा ना आयो वडी गाल आ ना यार हाणे वणू तो वणू असां कहंदे हो छोरो वलू थी वो जुदा फोन न खणदो थी तो वरी कार वो चपटो डिपट लोरी वञ वदो मिलदो तव्हां सां हाणे यार एड़ी दोस्ती थींदी आहे जो असां तव्हां सां मिलूं वदा यार ईद मुबारक कोई को दौर हूंदो तूं मांखे ॻोल्हे करे ईद मिलदे हाणे असां ॿुधाऊं ॻोल्हींदा तव्हांखे टाइम कोन्हे वॾी ॻाल्हि आहे न फोन खणो न कुझु कयो वरी जेको माने मिलणु अचे पियो मज़ेदार मज़ेदार ॻाल्हि ॿुधाए जेको वरी माने मिलणु अचे पियो अथे ख़ाली हाणे बाबा ईद जो ॾियारो आहे को मिठाई का ॻाल्हि पंधि हाणे 4 ॾींहं गुज़री वियो न तोॾे मिठाई वठी अचां अहिड़ी ॻाल्हि कोन हुई पर मां चवण ईद गुज़री वई सुबुह तूं त हाणे यार ईद गुज़री वई हाणे छाजी मिठाई आहे मसलो इहो आहे न वठी अच हा मां मिठाई वठी अचां न वरी तूं नाराज़ थी वञे यार छाजी मिठाई आहे मां त टोक करणु आयो आहे तू पहिरें ॾींहुं मुंहिंजी फोन खणे आ न 5 किलो मिठाई तोखे मुंहं में हणा अहिड़ी ॻाल्हि कोन्हे पर हाणे तव्हां फोन बि खणो न वॾा माण्हू हाणे चौजे छा तू को ॾे हाल ख़ैर त थी न हुयो खैर पर हाणे खैर कोन्हे वरी छा थियो थी ना हे कन त पियो कन पची वियो असां सां मसला ई मसला आहिनि फोन ई न खणंदो आहे त फोन खण हाल वठ असां को पुछी लॉकडाउन लॻो पियो थी हाणे छा ॾे वञ पहिरें माण्हू बाबा विहारे करे चांहि जी सलाह हणंदा हाणे दुकान बंदि आहिनि जंहिं वञ शट रेट आहे हाणे बाबा वञ पुलिस सां करे थी छा सॼो ॾींहुं शहर में न को चांहि जी सलाह हणे थो न मानी जी सॼो ॾींहुं वधूं था ज़मीननि में हाणे ज़मीननि जो वरी वॾो मसलो हले थो हाणे ज़मीना त ठाहियूंसीं कोई चवंदो सारियूं कंदासीं कोई चवंदो फुटियूं कंदासीं हाणे वञे त वञे काॾे हिकिड़ो मसलो हाणे ॾिस हाणे पाणी आयो आहे त वरी वाह फुल कोन्हनि हाणे कजे त कजे छा मसला ॾिस न हाणे पर फसल न थियो वरी हेल न थिए त वरी माण्हू वरी तबाह न तू हालवार तोड़दो कर न यार हालवार तोड़दो कर बाबा छा हाल छा वदन जी तो बाजारिया तो को हाल वाल वठा छो भा छो हे असांजी शराफ़त आहे असां तुंहिंजे गले ते टुरी आया आहियूं हालवाल पंहिंजा ॾुख सूर वंडींदा पिया आहियूं तूं माना बेदार थियो वेठो आहे वॾी ॻाल्हि आहे यार वरी ख़बर ॿुधी थी नहीं अबा तबाही ॻाल्हि पुछ न मां जो तू चुप कंदे पर तो चुप अरे तू वे तूफान अचे तो पियो बाबा चवंदा आहिनि सॼो मुल्क ख़तम थींदो गर्क थींदो सब मर सही तोखे ॿुधायां सही न मांखे मारी दे अड़े छो